संगवारी हो, ये जो वाला वीडियो हवय, है नहीं, एमा मैं आप मन ला जो पढ़ात हूँ प्रश्नावली 6.1, ओकर हमन आज पांचवा नंबर के प्रश्न ला हल करबो, ठीक है। तो पांचवा नंबर के जो प्रश्न है संगवारी हो, बोलथे कि दो छोटे टैंकरों में क्रमशः 85 और 68 लीटर पेट्रोल आता है, उस मापने वाले बर्तन की धारिता ज्ञात कीजिए जिससे प्रत्येक टैंकर का पेट्रोल पूरा पूरा मापा जा सके, ठीक है। ये तो मैं ह लिख दे हूँ और एला मैं पढ़ दे हूँ, ठीक है। अब संगवारी हो, एला मैं प्रश्न ला समझात हूँ आप मन ला, काबर जब तक के प्रश्न ह समझ में नहीं आही तब तक के पता कैसे चलही कि उत्तर कैसे आही, ठीक है। तो देखो, दो छोटे टैंकरों में, ठीक है, तो दो ठो संगवारी हो छोटे छोटे टैंकर है, ठीक है। टैंकर मतलब का होथे? जैसे टैंकर मतलब पानी के टैंकर होथे, आप मन देखत हो ट्रैक्टर में जाथे भरा के, है ना, ट्रक में पेट्रोल जाथे बड़े बड़े भरा के, है ना। तो वही बोलत हे, है ना, कि हमर मेर का है, दू ठो टैंकर है, ठीक है, और टैंकर में कतका कतका कन पेट्रोल आथे बोलत हे, एक ठो टैंकर में 85 लीटर पेट्रोल आथे और एक ठो टैंकर में 68 लीटर के पेट्रोल आथे, ऐसे दू ठो टैंकर है, ठीक है। अब उस मापने वाले बर्तन की धारिता ज्ञात कीजिए जिससे प्रत्येक टैंकर का पेट्रोल पूरा पूरा मापा जा सके, ठीक है। अब संगवारी हो, हमन ला कोई ऐसे बर्तन बनाना है या निकालना है, ठीक है, कि ओ बर्तन म हमन हा ओमा जब पानी ला बार बार भरन त ए हा मतलब बराबर एमन म भरा जावे, ठीक है। ऐसे टाइप से बर्तन बनाना है। जैसे आप मन माटी तेल ले बर जात हो सोसाइटी म, ठीक है, तो 5 लीटर के माटी तेल लेथव, ठीक है, त माटी तेल वाला का करे रहिथे, 1 लीटर के मापे के बर्तन धरे रहिथे, ओह एक पइत नापही, फेर एक पइत नापही, एक एक पइत, इसे पांच पइत नाप देथे, ठीक है। तो एला ऐसे भी लिख सकत हो आप मन हा, है ना, 1 लीटर के बर्तन म पांच पइत नापिस त कतका मिल गया हमन ला, 5 लीटर मिल गए, है नहीं। तो ऐसने हमन ला ए मेर हमर जो है 5 लीटर के नो है गैलन हा, ठीक है, ए मेर हवय हमर गैलन 85 लीटर के है, वो 68 लीटर के, ठीक है। अब हमन ला ये बताना है कि ऐसे कौन से बर्तन म के पइत नापबो कि ये मन हा, मतलब एके बर्तन से दोनों चीज हा नपा जाए, ठीक है। अउ ए मेर दूसरा चीज ये हवय संगवारी हो कि देखो, महत्तम समापवर्तक से रिलेटेड हमन हा पाठ पढ़त हन, ठीक है। तो महत्तम समापवर्तक के का मतलब होथे? सबसे बड़ा उभयनिष्ठ गुणनखंड, ठीक है। तो ए मेर संगवारी हो, महत्तम समापवर्तक के मतलब है सबसे, ठीक है, बड़ा उभयनिष्ठ धारिता वाला बर्तन, ठीक है, ये हवय, ठीक है। ऐसे बर्तन के बनाना है या बताना है हमन ला, ठीक है, जेन दोनों में रहे वो बर्तन हा, वही बर्तन से दोनों टैंकर ला हमन माप सकन, ठीक है, या भर सकन ओमा पेट्रोल ला, ठीक है, बार बार। तो संगवारी हो, अब आथन हमन हा प्रश्न में, ठीक है। तो येला बनाए के, ये प्रश्न ला दो तीन तरीका से बनाया जा सकत है, ठीक है। तो एला मैं आप मन ला पारी पारी बता देहूँ, ठीक है। तो संगवारी हो, आथन हमन एकर उत्तर में, ठीक है। तो मैं अभी आप मन ला बताहूँ, है ना, भाग विधि से हमन कैसे मतलब निकाल सकत हन, ठीक है, कि जो अधिकतम धारिता वाले बर्तन है, ठीक है। तो भाग विधि का बोलथे, ये मेर लिख लो 68 आप मन, ठीक है, ये मेर लिख लो 85, ठीक है। अब संगवारी हो, कोई हमन ला ऐसे संख्या खोजना है, ठीक है, जेन संख्या के भाग ये दोनों में चल दे, ठीक है। तो देखो, एक संख्या सम है और एक संख्या विषम है, ठीक है। ये 8 वाला सम हवय, ये 5 वाला विषम हवय, ठीक है। तो हमन ला दोनों में भाग जाना चाहिए, मतलब सम संख्या से भाग तो दे नहीं सकन, काबर ये विषम हवय, तो सिर्फ विषम संख्या से भाग देबो, ठीक है। तो विषम संख्या हमर मेर का का है? 1, 3, 5, 7, 9, 11, 13, 15, 17, 19, 21, ठीक है। एमन सब का होथे संगवारी हो? विषम संख्या, ठीक है। तो 1 के भाग तो सब में चल दिही, ठीक है। अब देखो, 3, ठीक है, 3 के पहाड़ा में का 85 आथे? ठीक है, तो 3 के पहाड़ा में 85 आ जी संगवारी हो, लेकिन 3 के पहाड़ा में 68 नहीं आवे, काबर? ठीक है, काबर देखो, मैं आप मन ला दिखात हूँ, 68 कैसे नहीं आवे, ठीक है। ए मेर 68 लिख लेत हूँ, ठीक है, ए मेर लिख रहा हूँ 68, ए मेर 3, ठीक है। 3 के पहाड़ा ऐसे पढ़, 6 ले ज्यादा मत होय, तो 3 दूनी हो गए 6, एक कट गए, है ना, 8 आ गए, तो 3 के पहाड़ा में तो 8 आबे नहीं करे, शेषफल बाँचत हे, ठीक है। तो हमला कोई ऐसे संख्या के तलाश हवय, है ना, जेन ये दोनों संख्या ला पूर्ण रूप से विभाजित कर दे, ठीक है। यही हरे हमर भाग के नियम, ठीक है। तो देखो, 5 से नहीं कर सकन, है ना, 7 के पहाड़ा म 68 नहीं आवे, काबर, 7 निया 63 होथे, अउ 7 दाम 70 होथे, 68 आबे नहीं करे। 9 ला ट्राई करथन, तो 9 के पहाड़ा म 85 आबे नहीं करे, 9 निया 81 होथे, 9 दाम 90 हो जाथे। 11 देखथन तो 11 के पहाड़ा में दुनों नहीं आवे, 11 अट्ठे 88, 85 छूट गए, 11 छक्के 66, तो 68 छूट गए, ठीक है। 13, ठीक है, तो 13 के पहाड़ा म 85 नहीं आवे, ठीक है। तो देख कैसे, तो का होथे, 13 एकम 13, 13 26, 13 तिया 39, 13 चौक 52, 13 पंचे 65, 13 छक्के 78, 13 सत्ते 91, दुनों नहीं आई, ठीक है। 15 के पहाड़ा म भी नहीं आवे, है ना, काबर 15 चौक 60, 15 पंचे 75, 15 छक्के 90, 85 गायब, ठीक है, और 68 भी गायब। अब देखथन 17, ठीक है, तो 17 से देखो, 17 एकम 17, 17 दूनी 34, 17 तिया 51, 17 चौक 68, ठीक है, तो 68 आ गए, ठीक है, 17 चौक 68, 17 पंचे 85, तो 17 से हमन एम भाग दे सकत हन, काबर वो दोनों से विभाजित करत है, ठीक है, दोनों संख्या ला, तो 17 पंचे 85 और 17 चौक 68, ठीक है। अब देखो संगवारी हो, 4 और 5 मिल गए, ठीक है, मतलब दू क्रमागत संख्या मिल गए, मतलब एमा कोई भी संख्या के भाग नहीं जा सके जेन दोनों ला विभाजित करे, एक ला छोड़ के, ठीक है। तो ए मेर अतके कन करके हमन भाग ला छोड़बो, ठीक है। तो संगवारी हो, एकर ये दोनों संख्या के हमन ला महत्तम समापवर्तक का मिले है, ठीक है, महत्तम समापवर्तक 17 मिले, ठीक है, ये दे। त अब आप मन ह लिख सकत हव, ठीक है, कि 85 तथा 68 लीटर वाले टैंकरों, ठीक है, को मापने के लिए, ठीक है, 17 लीटर की धारिता, धारिता मतलब होथे धारण करे के क्षमता, ठीक है, धारिता वाले बर्तन की आवश्यकता होगी। ठीक है संगवारी हो, तो ये हो गया आप मन के कंप्लीट उत्तर। ठीक है, मैं आप मन ला बता भी सकत हूँ कि कैसे आप मन नापव। ठीक है, तो देखो, एला लिख ला ना आप मन हा। अब मैं तो आप मन ला थोड़ा से रफ कार्य करके दिखात हूँ कि कैसे नापाई। ठीक है, 17 लीटर के आप मन मेर बर्तन हवय। ठीक है, और यदि ओमा आप मन हा चार बार नापा तो 68 लीटर नपा गे। काबर? 17 चौक 68। ठीक है, और 17 लीटर के बर्तन में यदि पांच बार नापो तो आप मन के 85 लीटर नपा गे। काबर? 17 पंचे 85। ठीक है संगवारी हो, यदि मैं आप मन ला जो तरीका से बताए के प्रयास करे हूँ, यदि आप मन के समझ में आइस होही, त मोर चैनल ला सब्सक्राइब करो, मोर वीडियो ला लाइक करो। ठीक है संगवारी हो, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।